बिगबहादुर शिलाकार, वडा लमा तेलं भक्तपुर। जि भजन यायेमा दोसा नाय्के जुल। थ्व थन फुक्कं जिमिसं स्वयाच्वनागु दु। भजन फुक्कसिनं झी पासापिं दक्व भजन याःतय्सं दक्वसिनं स्वयाच्वनागु दु। थ्व न्हापा न्हापा नं थ्व मना जुल। मना जूसांलिसें व अले क्षमा पुजा याःगु। आः नं लिपात हानं अले छु 45 सालय् अले नं भूकम्प वलागु। अले नं क्षमा पुजा याःगु दु। आः नं हानं हुँ, पँ दय्कागु जिमिसं, वलि पँ लयाः, पँ दय्काबलय् नं, पँ लयाः नं जिमिसं क्षमा पुजा याःगु। आः नं याये धुंकाः नि हानं क्षमा पुजा गुबलय् जू वला। हानं 72 सालय् जू वलागु खला, 72 सालय् जू वलागु, 72 सालं थुकिं जू वलागु। थ्व भजन, धल्चा भजन दइ, दाफा भजन दइ, धिमा बाजा दइ, बाँसुरी बाजा दइ, फुक्कं वइगु बाजात दक्व वइगु। झीथाय् थन यक्व हे दय्काः च्वंच्वं दक्व, छिमि, यलय्, येँय् फुक्कं फुक्कं दय्काः च्वंच्वंपिं दक्व। नमस्ते फुक्कं देशवासी भक्तजनतय्त। झी थ्व बाराही क्षमा पुजाया कार्यक्रम जूगु अनुसार छिकपिं सकलें चाहिँ थन झायाः धाइ इनाप यानागु दु। अकिं थ्व झी क्षमा पुजाया बिचा थन काकापिं, तर्बापिं फुक्कं मिले जुयाः चाहिँ छिकपिं झाइराः आसन चाहिँ फुक्कंसित हे चाहिँ थ्व सूचना ब्यूगु खः। झीसं न्ह्याः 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 झीसं थःगु कर्म झीसं दुःख सियागु दु। तर केही समय चाहिँ भगवानप्रति नं झीसं आस्था तयेमाः, भगवानत नं झीसं चाहिँ मान्य यायेमाः धयागु जिगु भनाइ। वय्कःपिन्सं चाहिँ अति हे भित्री आत्मालिसें हे चाहिँ वय्कःपिन्सं मेहनत यानाच्वंगु दु जिगु खंगागु अनुसारं, जिं सियागु अनुसारं एकदम हे वय्कःपिन्त धन्यवाद। छिकपिं नं थम्हं नं फयाः फयाः थें चाहिँ दः दथें तये झाःसां नं ज्यू, अथवा छिकपिं जक स्वागत के छिकपिन्त स्वागत टाइमय् झाःसा वये तये जक तःधंगु खँ खः। नमस्ते, जि पवन कुमार बल्ल, प्यखाँचो धल्चा भजनपाखं। 11 गते झी भक्तजनतय्त चाहिँ स्वझायाः नं प्रसाद ग्रहण यायेत झायेत चाहिँ इनाप यानाच्वंगु दु। अय्जूगुलिं थ्व 11 गते छन्हु झीसं चाहिँ बाराहीत सेवाया लागि चाहिँ छिकपिं दक्व अझ चाहिँ थन वये चाहिँ स्वझायेत नं चाहिँ इनाप यानाच्वना। ज्वजलपा, नमस्कार। जि बाराही धल्चा भजनया मेम्बर। अले जिगु नां चाहिँ कृष्ण सदन नवाल। थ्व शान्ति क्षमा पुजा चाहिँ थ्व पालि झीसं थ्व कोरोना महामारी जू 2 वर्ष न्यना दये धुंकल मखु ला। अले थ्व 2 वर्षया अन्तरालय् झीसं बाराहीया उपति जात्रात याये मवः, अब बिस्का जात्राबलय् थाहां न्हय्सत्व चाःहिकेगु जात्रा नं याये मखन। अले साथै थ्व झी गाई जात्राबलय् भक्तपुर परिक्रमा याये, झी नगर परिक्रमा याये जात्रा नं याये मखं जुल। अले थथे जात्रात, अले थ्व बाराहीया झी दुने वने मज्यू हिसाबं नं दुने पुजा, नित्य पुजा नं यक्व रोके जूगु जुल। अले झी अथे कोरोना जूगु टाइमय् नं झी भक्तपुरयापिं दक्व भक्तपुरवासी झी नवदुर्गाप्रति यक्व आस्था नं दउ जुल। अले झी नं थ्व कोरोनाया लागि चाहिँ नि जय बाराही धकाः धाये, दक्वस्यां धायेगु थां झी दक्वस्यां बानी दु मखु ला, देय् नां कायेगु। अथे कोरोनाखं चाहिँ नि दक्व थ्व संसारभरि दक्वस्यां मुक्ति जुइमा धयागु हिसाबं दक्वस्यां प्रार्थना नं यानाच्वंगु जुल। अथे थ्वयागु सिलसिलाय् थ्व देय्‌या लागि थ्व पालि चाहिँ नि थ्व कोरोनाया उपति महामारी याये मखंगु जात्राया लागि वय्‌कःया क्षमा पुजा, शान्ति क्षमा पुजा, लिपा चाहिँ नि थथे थथे परिस्थितित मवय्‌केया लागि चाहिँ नि क्षमा पुजा याये धकाः धाये। थुसी निर्णय याः, थाहां न्हय्सत्वालय्‌यापिं दक्व मिले जुयाः थ्व मंसिर 11 गते चाहिँ क्षमा पुजा यायेत धुंकल। सर्वप्रथम थुकिया लागि चाहिँ नि थ्व बाराही झीगु थ्व धल्चा भजन चाहिँ नि मूल आयोजक धकाः धाये छगू नान्ते मौ जुल। झी थाहां बाराहीया न्ह्यःने न्ह्याबलें झीसं थ्व धल्चा भजनया मेन पुजा जुइगु थ्व झी हरेक जात्राबलय् पहिला झीगु भजनया पाखं वनी। अय् धाःगु धायेवं थ्व चाहिँ दक्व न्हय्सत्वालय्‌यापिं दक्व मिले जुयाः यायेगु खः। 11 गते चाहिँ नि थन झीगु कार्यक्रमय् नं झायादीत दक्वसित इनाप याये। अले 12 गते चाहिँ नि थन झी प्रसाद ग्रहण नं जुइगु दु। अकिया लागि नं झी दक्वसित झायादीया लागि चाहिँ नि निमन्त्रणा चाहिँ नि याये धायेगु खः।